आई भैया आज फिर से अपना पूरा टीम के साथ बीएम हिट म्यूजिक चैनल के माध्यम से इस सावन के पावन महीना में एगो शिव जी के छोटा सा भजन लेके आ रहा बानी। जो हमारा साथ में बेंजू पे भानु भैया और तबला पे बहुत ही अच्छा तबला वादक इंद्रजीत सानी जी साथ दे रहल बाड़े। देखिए इस सावन के पावन महीना में महादेव जी का सबसे प्रिय भोजन भांग है। और एगो भक्त बाबा से पूछा था, गुहार करता, कौना भाव में कहता, कैसे कहता भानु भैया? नाही भावे मेवा मिश्री नाही कौनो भोजनमा हो कि कौने कदनमा। नाही भावे मेवा मिश्री नाही कौनो भोजनमा हो कि कौने कदनमा हो कि कौने कदनमा। ए बाबा हो काहे ना भावे मनवा मनवा। ए बाबा हो काहे ना भावे मनवा ए बाबा। नाही भावे मेवा मिश्री नाही कौनो भोजनवा हो कि कौने कदनमा। नाही भावे मेवा मिश्री नाही कौनो भोजनवा हो कि कौने कदनमा हो कि कौने कदनमा। ए बाबा हो काहे ना भावे मनवा मनवा ए बाबा। ए बाबा हो काहे ना भावे मनवा मनवा ए बाबा। और भक्त कहता, कहीं लागल आम कहीं लागल सदर कंद हो। कौन फलवा में रउराया माया नंद हो। बाबा हो काहे ना भावे मनवा मनवा ए बाबा। ए बाबा हो काहे ना भावे मनवा मनवा ए बाबा।
रउरा खातिर तो बेकार बा नाही भावे साबुन शैम्पू रखी माली बदनवा हो कि कौने करनवा नाही भावे साबुन शैम्पू रखी माली बदनवा हो कि कौने करनवा ए बाबा हो काहे ना भावे मनवा भंगवा ए बाबा हो काहे ना भावे मनवा भंगवा ए बाबा नाही भावे मेवा मिश्री नाही कौनो भोजनवा हो कि कौने करनवा नाही भावे मेवा मिश्री नाही कौनो भोजनवा हो कि कौने करनवा हो कि कौने करनवा ए बाबा हो नाही